जिम जो दिल मंगे होवे नाही, होवण रीहां परीरे हू। दोस्त न देवे दिल दा दारू, इश्क न वागा फेरे हू। इस मैदान मुहब्बत दे विच मिलन तां तिखेरे हू। मैं कुर्बान तिन्हां तो बाहू, जिन्हां रखिया कदम अगीरे हू। तर्जुमो, जेके कुछ दिल चाहे थी सो नथो थिए ऐं दिल जी आरज़ू जो पूरो थियणु परे थींदो वियो, याने दिल जी मुराद पूरी थियणु नामुमकिन आहे। हक़ीक़ी महबूब बि दिल जी दवा नथो करे ऐं इश्क बि पंहिंजूं वागूं नथो फेराए। मोहब्बत जे इन मैदान में सोज़, आरज़ू ऐं शौक़ दीदार जी आतिश तेज़ तर थींदी वञे थी। ऐं बाहू उन्हनि मार्फत जी वाट वेंदड़ सालिकनि तां क़ुर्बान थियां, जन सभिनी मुश्किलातनि जे बावजूदु राह इश्क में अॻिते क़दम रखियो। जीम, जे तूं चाहीं वहदत रब दी तां मल मुर्शिद दियां तलियां हू। मुर्शिद लुत्फ़ों करे नज़ारा, गुल थी वन सभु कलियां हू। इन्हां गुलां विचूं हिकु लाला होसी, गुल नाज़ुक गुल फुलियां हू। दुहई जहाने मुठे बाहू, जिन्हां संग कीता दो डलियां हू। ऐ सालिक, तर्जुमो, ऐ सालिक, जेकॾहिं तूं वहदत जो राज़ चाहीं थो त मुर्शिद कामिल जी अतात कर ऐं मुर्शिद जे पेरनि जे तिरनि खे मल, याने मुर्शिद जी ताबेदारी कर। जेकॾहिं मुर्शिद राज़ी थी निगाह कंदो त सभु कलियूं टिड़ी गुल थी पवंदई। इन्हनि गुलनि मां हिकु लाला जो गुल हूंदो जंहिंमें नाज़ुक फरियूं हूंदियूं। ऐं बाहू उहे जन इश्क व मार्फत जो तालुक़ छॾे रफ़ीक़नि में नफ़ाक़ विधो, से दुनिया ऐं आख़िरत, इरफ़ान व मार्फत ॿिन्हीअ खां महरूम रहिया।